प्रधानमंत्री होरें आखेआ, बुनियादी ढांचें च बाद्धे ते शुरू कीते गेदे ढांचागत सुधार भारत गी बनाङन शिक्षा दा आलमी केंद्र। भारत उसलै आत्मनिर्भर बनोग जिसलै एह्दे नौजवान बनङन आत्मनिर्भर। मुल्खा च कोविड-19 मरीजें दी ठीक होने दी शरह बधियै होई 88.26 फीसद, मृत्यु दर च गिरावट जारी। ते बैक टू विलेज प्रोग्राम दे सफलता कन्नै संपन्न होने परैंत केंद्र शासित प्रदेश सरकार ने जम्मू कश्मीर च शैह्री आबादी लेई शुरू कीता माई टाउन माई प्राइड प्रोग्राम। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते हून खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे सरकार आसेआ मुल्खा च पिछले 6 ब'रें दरान शुरू कीते गेदे बुनियादी ढांचे दे बाद्धे ते ढांचागत सुधारें कन्नै सिखलाई ते उच्च संस्थानें च पारदर्शता ते खुदमुख्तयारी आई ऐ। मैसूर यूनिवर्सिटी दे शताब्दी दीक्षांत समारोह गी वर्चुअली संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे सरकार आसेआ म्यारी ते बड्डे पैमाने पर शुरू कीते गेदे सुधार भारत गी दुनिया च उच्च शिक्षा दा केंद्र बनाई देङन ते साढ़े नौजवानें गी मुकाबले च बाकियें कोला अग्गें निकलने दे काबल बनाङन। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत तां गै आत्मनिर्भर बनोग जे साढ़े नौजवान आत्मनिर्भर बनङन। प्रधानमंत्री होरें अग्गें आखेआ जे पिछले 6 ब'रें अंदर मुल्खा च छे नमें आईआईटी, 16 आईआईआईटी ते सत्त आईआईएम ते 15 एम्स मंजूर कीते गे न, जिंदे कन्नै नौजवानें गी उच्च शिक्षा हासल करने दे होर मते मौके हासल होङन। बीते 6 साल में औसतन हर साल एक नई आईआईटी खोली गई है। इसमें एक कर्नाटका के धारवाड़ में भी खुली है। बीते 5-6 साल में सात नए आईआईएम स्थापित किए गए हैं। इस म्हीने दी 26 तरीक कोला 29 तरीक तोड़ी लग्गने आह्ली सेना कमांडरें दी कांफ्रेंस च जिनें म्हत्तवपूर्ण मुद्दें पर चर्चा कीती जाग, उंदे च चीन कन्नै चला करदे तनोतनी ते मुल्खा दी 13 लक्ख मजबूत सेना च सुधारें दे प्रस्ताव शामल न। पिछले 6 म्हीने थमां भारत ते चीन दी सेना आमने-सामने ऐ ते इनें दौनें बश्कार किश हिंसक झड़पां बी होइयां न। भारत ने चीन दी कुसै बी संभावित हमले दा मुकाबला करने गित्तै सेना तैयार रक्खी दी ऐ। जित्थै तोड़ी सुधार दे प्रस्ताव दा सवाल ऐ, उंदे च कलर प्रेजेंटेशन समारोह, रेजिमेंट दा परतियै मिलन ते स्थापना दिवस पर होने आह्ले खर्चें च कटौती जनेह् मामलें पर चर्चा होई सकदी ऐ। सेना दे बड्डे अधिकारियें दा मन्नना ऐ जे इनें समारोहें पर मता खर्च कीता जंदा ऐ ते इनें समारोहें दी गिनतरी च कटौती कीती जानी लोड़चदी। भारतीय फौज ने लद्दाख दे देमचोक इलाके दे कोल चीन दे इक फौजी गी पकड़ी लैता ऐ, जेह्दी पंछान कारपोरल वांग यांगलांग दे तौर उप्पर कीती गेई ऐ। सूत्रें दस्सेआ ऐ जे पीपल्स लिबरेशन आर्मी दा एह् फौजी होई सकदा ऐ ते गलती कन्नै भारती इलाके च दाखल होई गेआ होए। पकड़े गेदे इस फौजी गी आक्सीजन, रुट्टी ते गर्म कपड़ें दे अलावा मैडिकल सहायता बी दित्ती गेई ऐ, तां जे उसी उच्चे प्हाड़ें दे खराब मौसम दे असर कोला सुरक्षित रक्खेआ जाई सकै। पीपल्स लिबरेशन आर्मी आसेआ गुमशुदा फौजी दे बारे च कोई बी सूचना देने दी दरखास्त बी हासल होई ऐ। तयशुदा सरिस्ते तैह्त उसी सब्भै कार्रवाइयां पूरी करने परैंत चुशुल माल्डो मलाटी केंद्र उप्पर चीन दे अधिकारियें गी सौंपी दित्ता जाग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज ग्रैंड चैलेंजेस एनुअल मीटिंग 2020 दे उद्घाटन समारोह च वर्चुअल मुक्ख भाशन देङन। पिछले 15 ब'रें थमां जी-कैम सेह्त ते विकास दे क्षेत्र च मुश्किलें गी दूर करने गित्तै इंटरनेशनल इनोवेशन कोलैबोरेशन गी बढ़ावा देआ करदा ऐ। जी-कैम 2020 नीति निर्धारकें ते साइंसदानें दे सैह्योग कन्नै इक मजबूत वैज्ञानिक सैह्योग गित्तै आखग, जेह्दे कन्नै संसारै दी सेह्त समस्याएं गी हल करने ते खास करियै कोविड-19 उप्पर जोर दिंदे होई इंडिया फॉर the world तैयार कीता जाग। ग्रेट चैलेंजेस इंडिया दा गठन डिपार्टमेंट ऑफ बायोटेक्नोलॉजी, भारत सरकार ते bill and Melinda Gates foundation ने मिलियै 2012 च कीता हा ते बाद च welcome बी एह्दे च शामल होई गेआ हा। ग्रैंड चैलेंजेस इंडिया सेह्त ते विकास ते खास करी कृषि, पोषण, सफाई, जच्चा ते बच्चा सेह्त ते संक्रमित रोगें गी प्राथमिकता दिंदे होई कम्म करदा ऐ। मुल्खा च कोरोना वायरस प्रभावित लोकें दी गिनतरी इस म्हीने दूई बारी 60,000 कोला हेठ आई ऐ, जेल्लै कि इस बमारी कारण मरने आह्ले लोकें दी गिनतरी बी 3 म्हीने बाद 600 कोला हेठ होई गेई ऐ। इस्सै दरान पिछले 24 घैंटे च कोविड-19 दे 55,722 नमें मामले ते 569 मौतें कन्नै कुल मामले 75,50,273 होई गे न। मुल्खा च ठीक होने आह्ले मरीजें दी शरह 88.26 होई गेई ऐ। तां गै जम्मू कश्मीर च पिछले 24 घैंटें च कोरोना वायरस दे 427 नमें मामले सामने आए न। इंदे च 159 जम्मू जम्मू ते 258 कश्मीर थमां न। इ'नेंगी रलाइयै हून कुल मामले 88,359 होई गे न। इंदे च 8,314 मामले सक्रिय न। हूनै तोड़ी कुल 78,667 मरीज ठीक होई चुके दे न। प्रदेश च पिछले 24 घैंटे च इस वायरस करी नौ लोकें दी मौत होई ऐ। डोगरी खबरें दा एह् बुलेटिन इ'यां गै जारी रौह्ग, लेकिन पैह्ले कोरोना वायरस बारै म्हत्तवपूर्ण संदेश। मेरा एक और आग्रह है कि हमारे परिवार में जो भी सीनियर सिटीजन्स हो, 60-65 वर्ष की आयु के ऊपर के व्यक्ति हो, वो आने वाले कुछ सप्ताह तक घर से बाहर न निकलें। मैं फिर से आग्रह करता हूं, 60-65 से ऊपर की आयु वाले हमारे सभी परिवार के जन घर से बाहर न निकलें। नेशनल हेल्थ मिशन जम्मू कश्मीर द्वारा जनहित में जारी। परतियै तुंदा स्वागत ऐ। केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें जम्मू कश्मीर थमां नीट टॉपर अविक्षित गुप्ता हुंदे कन्नै गल्लबात कीती ते उंदे परिवार गी इस उपलब्धि गितै मुबारकबाद दित्ती। डाक्टर सिंह होरें नीट टॉपर गी नीट इम्तिहान दे तजुर्बे बारै पुच्छेआ ते उसी जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख मैडिकल संस्थानें बारै बी जानकारी दित्ती। उ'नें उसी मैडिकल ग्रेजुएशन करने परैंत बक्ख-बक्ख कैरियर बनाने दे मौके बारै बी दस्सेआ जे कि'यां ओह् देश दे विकास च योगदान करी सकदा ऐ। उ'नें दस्सेआ जेकर उसी केंद्र सरकार पासेआ कुसै मदाद दी जरूरत होग तां उपलब्ध कराया जाग। इस ऑनलाइन मुलाकात च नीट टॉपर दे परिवार ते सरकारी अधिकारी बी शामल हे। एनफोर्समेंट निदेशालय ने अज्ज जम्मू कश्मीर दे पूर्व मुख्यमंत्री फारूक अब्दुल्ला हुंदे थमां जम्मू कश्मीर क्रिकेट एसोसिएशन फंड च होई दी कथित हेराफेरी बारै पुच्छताछ कीती। एनफोर्समेंट डायरेक्टरेट दे केस दा आधार सेंट्रल ब्यूरो ऑफ इन्वेस्टिगेशन पासेआ लाई गेदी एफआईआर ऐ, जेह्दे च जेकेसीए पूर्व ऑफिसर बियरर्स, जिंदे च जनरल सैक्रेटरी मोहम्मद सलीम खान ते पूर्व खजांची एहसान अहमद मिर्जा बी शामल न। नेशनल कांफ्रेंस ने दोश लाया जे भारती जनता पार्टी सरकारी एजेंसियें दा इस्तेमाल पार्टी प्रधान फारूक होरें गी निशाना बनाइयै उंदे खलाफ करा करदी ऐ, की जे ओह् राजनीतिक तौर उप्पर उंदे कन्नै मुकाबला करने च असफल रेही ऐ। शैहरी मकामी इदारें गी सशक्त बनाने ते प्रशासन गी शैहरी लोकें तोड़ी पजाने ते उंदी समस्याएं दा नबेड़ा करने लेई जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश सरकार दी तरफा इक महत्वपूर्ण प्रोग्राम my town my pride अज्जै थमां शुरू कीता गेआ। एह् जानकारी लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें बारामूला च लोआए गेदे इस्सै चाल्ली दे इक प्रोग्राम च हिस्सा लैंदे होई दित्ती। इस मौके पर बोलदे होई उ'नें अफवाहें गी बी नकारी दित्ता जे पंचायती राज संस्थानें ते शैहरी मकामी इदारें दे नुमाइंदें गी दित्ते जाने आह्ली नकद मानदेह गी जां ते खत्म करी दित्ता जाग जां घटाई दित्ता जाग। उ'नें आखेआ जे इ'यै जनेहियां अफवाहां किश शरारती तत्व आसेआ जानी बुज्झियै गुमराह करने लेई फैलाइयां जा करदियां न। उ'नें अग्गें आखेआ जे केंद्र शासित प्रदेश जिंदे च टैक्स बी नेईं ला करदा ऐ, जि'यां कि किश लोकें आसेआ इस बारे च गलतफैह्मी पैदा कीती जा करदी ऐ। इस म्हीने दी 19 ते 20 तरीक गी लोआए जा करदे द'ऊं ध्याड़े दे my town my pride कार्यक्रम च लोकें दी स्हूलत लेई जन सेवा कैंप लोआए जाङन। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर सरकार ने my town my pride नांऽ कन्नै द'ऊं ध्याड़ें दा जन सेवा मेला शुरू कीता। जम्मू च एह्दा आयोजन परेड ग्राउंड च कीता गेआ। एह्दा मकसद लोकें गी सब्भै सरकारी स्हूलतें दी जानकारी देना ते उंदा लाह् ठुआने लेई इक मंच हासल कराना हा। सर, ऐसे अगर मैं तहसील में जाती तो मेरे को 2 महीने, 3 महीने का टाइम भी लग सकता था डोमिसाइल बनाने के लिए, लेकिन मेरा ये काम हार्डली यहाँ पे मेरे को 15 मिनट लगे हैं। मेरा पूरा फाइल तैयार थी और बिल्कुल 15 मिनट में मेरा जो है वो सर्टिफिकेट तैयार होकर मेरे हाथ में आ गए थे। अक्सर शिकायत रहती है कि लोग दफ्तरों में नहीं पहुंच पाते हैं, तो इसलिए डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन ने, under the direction of the UT government, उन्होंने बहुत अच्छा स्टेप लिया है कि सभी ऑफिसेज, सभी सरकारी ऑफिसेज, सभी सरकारी महकमे, जो भी म्युनिसिपैलिटी, जम्मू म्युनिसिपल कॉरपोरेशन की जुरिस्डिक्शन के टेरिटरी में फॉल करते हैं, उन सभी ऑफिसेज के रिप्रेजेंटेटिव्स आज यहाँ पर। सरकार दे बैक टू विलेज दी सफलता परैंत शैह्री लोकें गी जोड़ने आह्ला my town my pride programme Samba च अज्ज शुरू होआ। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार के के शर्मा होरें प्रोग्राम दा उद्घाटन कीता ते अपने भाशन च विकास दे कम्में च समाज दी हिस्सेदारी पर जोर पाया। उ'नें आखेआ जे सरकार फैसले लैने ते नीतियां तैयार करने लेई प्रशासन गी लोकें दे घरा तोड़ी पजाने लेई वचनबद्ध ऐ ते इस्सै कारण my town my pride कार्यक्रम शुरू कीता गेआ ऐ। सरकारां बड़ियां, सरकारां आइयां, सिर्फ साढ़ा इक्कै इशू हा। तो ये जो my town my pride है, इसमें एक तो शहरवासियों को पता होना चाहिए और जो हमारे ऑफिसर हैं उनको भी पता होना चाहिए कि उनकी क्या जिम्मेवारियां हैं, और जो हमारे चुने हुए नुमाइंदे हैं, चाहे वो चेयरमैन साहब हैं, वाइस चेयरमैन हैं, जो कॉरपोरेटर्स हैं, because cities में लोगों को अवेयर करने के लिए एक दूसरे तरीके से काम। रामबन जिले दे बनिहाल थाह्‌रै पर बी my town my pride programme दे अज्ज पैह्‌ले ध्याड़े इक जन शकैत निवारण कैंप दा आयोजन कीता गेआ। इस कैंप दा उद्घाटन लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार फारूक खान होरें कीता। लोकें गी संबोधित करदे होई उ'नें लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदे आसेआ शुरू कराए गेदे इस प्रोग्राम पर लोऽ पाई ते आखेआ जे प्रदेश सरकार म्युनिसिपल काउंसलरें ते कमेटियें गी आधुनिक टेक्नोलाजी कन्नै विकसित करने लेई वचनबद्ध ऐ। इस मैच की अब शुरुआत हो गई। जो यहाँ पे म्यूनिसिपल कमेटी बनी हुई है, उसके प्रेसिडेंट साहब हैं चुने हुए, उनके मेंबर्स हैं, उनसे बात करें और उनसे देखें कि हम कैसे उनके साथ हाथ में हाथ मिलाकर तुआई गै प्हाड़ी कस्बे डोडा च बी अज्ज शुरू होए दे द'ऊं ध्याड़ें दे my town my pride programme दा उद्घाटन डोडा दे एडिशनल डिप्टी कमिशनर किशोरी लाल होरें कीता। इस मौके पर कैंप च जिला सतह दे नेकां बड्डे अधिकारी मौजूद हे, जिनें लोकें कन्नै गल्ल करियै उनेंगी पेश मुश्कलें दी जानकारी हासल कीती। इस प्रोग्राम बारै लोकें च खरा मता उत्साह दिक्खने गी लब्भा। दौर में ही ज़्यादा अहमियत है। जी। है ना? First aid, first aid. कि जो लोगों को खिदमात डिफरेंट डिपार्टमेंट की तरफ से मुहैया होती हैं, वो ऑन स्पॉट यहाँ पे हम प्रोवाइड करेंगे एक ही रूफ के नीचे। यहाँ पे राजौरी च लोआए गेदे my town my pride programme च जंगलात ते पर्यावरण मैह्कमे दी कमिशनर सैक्रेटरी सरिता चौहान होर मुक्ख तौर उप्पर मौजूद हियां। उ'नें कैंप च सरकारी मैह्कमे आसेआ लोकें दी स्हूलत लेई लाए गेदे स्टाल दिक्खे ते नेकां लोकें कन्नै गल्लबात बी कीती। दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात करदे होई उ'नें आखेआ जे लेफ्टिनेंट गवर्नर प्रशासन दी तरफा एह् प्रोग्राम शैह्‌री मकामी इदारें दे ढांचे गी होर मजबूत ते सशक्त बनाने लेई शुरू कीता गेआ ऐ। कहीं ना कहीं जो डेवलपमेंट आज तक हुआ है, उसको भी लोगों ने सराहा है। और जो ये पेस फंड्स की जो बात रहती है, तो उस पर तो अभी डिसीजन ले ही लिया गया है कि फंड्स की अवेलेबिलिटी कैसे बढ़ाएं। इस्सै चाल्ली कठुआ च बी अज्जै थमां my town my pride कार्यक्रम शुरू होआ, जेह्दा उद्घाटन उच्च शिक्षा मैह्कमे दे कमिशनर सैक्रेटरी तलत परवेज होरें कीता। इस प्रोग्राम च कठुआ म्युनिसिपल काउंसल दे काउंसलरें ते मुक्ख शैह्‌रदार शामल होए। लोकें जनहित कन्नै जुड़ी दियें नेकां समस्याएं गी कमिशनर सैक्रेटरी हुंदे सामनै रक्खेआ। मकामी लोकें इस प्रोग्राम दे आयोजन लेई सरकार दा आभार प्रकट कीता। जहाँ पे इमरजेंसी होती है। सहयोग थोड़ा सा मिल जाएगा तो हमारा काम बहुत ही हल्का हो जाएगा। आपने भी यहाँ ये बोला। जिला रामबन च द'ऊं दिनें लेई my town my pride programme चलाया गेआ। रामबन ते बटोत च इस सिलसिले च कार्यक्रम आयोजित कीते गे। बटोत च कार्यक्रम दी सदारत जेकेएसएसबी दे चेयरमैन खालिद जहांगीर होरें, जेल्लै कि रामबन च इस कार्यक्रम दी सदारत जेके ट्राइबल अफेयर्स दी सचिव रिहाना वातुल होरें कीती। दौनें जगहें पर प्रधानें लोकें दी मुश्कलें गी सुनेआ ते उनेंगी भरोसा दोआया जे उंदी परेशानियें दा तौले नबेड़ा कीता जाग। टूट भी गई, हालात का इजहार किया। एचई वालों को लिख के दिया और इन्होंने भी हाज़रीन मुअज़्ज़िज़ीन। You know, drinking water का प्रॉब्लम है, इलेक्ट्रिसिटी का प्रॉब्लम है, ट्रॉमा हॉस्पिटल बना है, लेकिन you know, वहाँ पर जम्मू च अज्जै थमां आधार कार्ड तैयार करने आह्ले पंजे केंद्रें दा ऑनलाइन उद्घाटन कीता गेआ। समग्र शिक्षा तैह्त शैह्रा दे शास्त्री नगर हाई सकैंडरी स्कूल च इस मौके लग्गे दे इक समारोह दौरान जम्मू दी डिप्टी कमिशनर सुषमा चौहान होरें उद्घाटन दी रस्म नभाई ते इस मौके पर जम्मू कश्मीर समग्र शिक्षा दे प्रोजेक्ट डायरेक्टर डाक्टर अरुण मन्हास बी उत्थै मौजूद हे। आधार कार्ड तैयार करने लेई जिनें पंजे केंद्रें दा उद्घाटन कीता गेआ, उंदे च बख्शी नगर boys high secondary school, कनाल road girls high secondary school, Shastri Nagar girls high secondary school, छन्नी हिम्मत सरकारी हाई सकैंडरी स्कूल ते जोड़ियां दा सरकारी हाई सकैंडरी स्कूल शामल ऐ। मीडिया दे लोकें कन्नै गल्लबात करदे होई सुषमा चौहान होरें आखेआ जे केंद्र शासित प्रदेश दे विकास लेई, खास करियै शिक्षा दे क्षेत्र लेई सरकार नेकां गैं पुट्टा करदी ऐ। Of Aadhaar numbers cards for children below, in the age group of 5 to 18. That is एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।